आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सर्वमङ्गलमामं रामनाय नमः ओं श्रीधराय नमः ओं श्रीकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः ओं शङ्करशनाय नमः ओं वासुदेवाय नमः ओं प्रद्युम्नाय नमः ओं अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमपत्नीपुत्रपरिवारसमेतं गणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणपतये नमः ध्यायामि आनमदयामि गणपतये नमः समर्पयामि गणपतये नमः पाद्यं समर्पयामि पादयोः पाद्यम् अस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं समर्पयामि लोकमस्तानकोर्चेत साधना हेरणाय शिक्षते शिवतमोहस्तस्य भार्य देहनः सुनीर्वमातरः स्मारकमाभोजनजयासनः समर्पयामि वृद्धाश्चात्तादो पुरस्तादो परात्तादवचोर्ध्वात्तादो सर्वतो मां पाहि वाहितमन्दात्मं वाङ्मयस्मन् जिन्मयहात्मानन्दमयस्मन् ब्रह्ममयः सच्चिदानन्दात्मदीयोऽसीव प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्वोदारते सर्वं जगदिदं तत्त्वस्तिष्ठति सर्वं जगदिदं वै लयमेश्वरी सर्वं जगदिदं वै प्रत्येति भूमिरापुनलोनिलोनसः चत्वारि महात्मनानीतं गुणत्रयातीतः देहत्रयातीतः कालत्रयातीतः मूलाधारे स्तोत्रित्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति वित्तन्द्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भवस्वरं गणपते भगवानिकी पार्वतीपते हर हर महादेव हर पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् गणपतये नमः पादारत्नरो वेदोक्त मन्त्रपुष्प अंजलिं समर्पयामि मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि छत्रचामरारि सर्वोपचारपूजां नमक्षतां समर्पयामि मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्मरेण कृतपुरया भगवान् सर्वात्मकः